ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। कोरबा नगर निगम म कांग्रेस के राजकिशोर प्रसाद महापौर अउ श्याम सुंदर सोनी सभापति निर्वाचित होए हें। आज महापौर पद बर होए चुनाव म राजकिशोर प्रसाद ह भाजपा के रितु चौरसिया ला एक वोट ले हराइन। राजकिशोर प्रसाद ला 34 अउ रितु चौरसिया ला 33 वोट मिलिस। उहें, कांग्रेस के श्याम सुंदर सोनी ह भाजपा के नरेंद्र देवांगन ला हरा के सभापति चुने गीन। अइसने कांग्रेस ह प्रदेश के सब्बो 10 नगर निगम रईपुर, बिलासपुर, दुरूग, राजनांदगांव, रायगढ़, धमतरी, कोरबा, सरगुजा, जगदलपुर अउ चिरमिरी म जीत दर्ज कर ले हवय। प्रदेश भर म आज अन्नदान के परब छेरछेरा हर्षोल्लास के संग मनाए जात हे। धान के नवा फसल आए के मौका म पूस महीना के पूर्णिमा के ये परब ला मनाए जाथे। एमा धान के दान करे जाथे। बिहनियाच ले लइका, सियान अउ माईलोगिन मन ह टोली बना के घूम-घूम के धान मांगिन अउ किसान मन ह घर के आगू म टुकनी राख के धान बांटिन। ओखर बाद परंपरा के अनुसार डंडा नृत्य के घलो प्रदर्शन करे गीस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रईपुर के दूधाधारी मठ म राखे गे छेरछेरा जोहार कार्यक्रम म शामिल होइन अउ किहिन कि महूं ह छेरछेरा मांगे बर आए हंव। तब ये मौका म दूधाधारी मठ के महंत रामसुंदर दास ह मुख्यमंत्री ला धान के संघरा 1.25 लाख रुपया के चेक प्रदान करिन, जेला मुख्यमंत्री ह लइका मन बर चलाए गे सुपोषण अभियान बर समर्पित करिन। ओमन लोगन ले आह्वान करिन कि कुपोषण ला दूर करे बर ओमन ह सरकार के ये अभियान म सहभागी बनय। राज्यपाल अनुसुईया उइके, मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह छेरछेरा पर्व म लोगन मन ला अपन शुभकामना दीन हे। स्कूली लइका मन संग प्रधानमंत्री के बातचीत के कार्यक्रम परीक्षा पे चर्चा के तीसरा सत्र 20 जनवरी के नई दिल्ली के तालकटोरा स्टेडियम म होही। एमा पूरा देश ले 2000 ले जादा विद्यार्थी, अभिभावक अउ शिक्षक मन ह भाग लिहीं। आकाशवाणी ले प्रसारित मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन कि छात्र, अभिभावक अउ शिक्षक मन ला परीक्षा म बिना भय अउ तनाव के भाग लेना चाही। ये कार्यक्रम दूरदर्शन के डीडी नेशनल, दूरदर्शन समाचार, डीडी इंडिया अउ आकाशवाणी के मीडियम वेव अउ एफएम चैनल म देखे सुने जा सकही। सुकमा जिला म आज माओवादी मन संग होए मुठभेड़ म डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी के दू झन जवान मन ह घायल हो गे। मिले जानकारी के अनुसार, डीआरजी के जवान तलाशी अभियान म निकले रिहिन। इही दौरान बीजापुर सुकमा बॉर्डर के जंगल म घात लगाए बइठे माओवादी मन ह सुरक्षा बल ऊपर फायरिंग शुरू कर दीन। दुनों कोति ले होए गोलीबारी म डीआरजी के दू झन जवान मन ह घायल हो गिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रईपुर के इंडोर स्टेडियम म राखे गे महापौर, सभापति अउ पार्षद मन के पदभार ग्रहण समारोह म शामिल होइन। इहां महापौर एजाज ढेबर अउ सभापति प्रमोद दुबे ह पद अउ गोपनीयता के शपथ लीन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि रईपुर शहर के विकास म जनप्रतिनिधि मन के बड़े जिम्मेदारी होथे। ओमन किहिन कि नवा चुने गे जनप्रतिनिधि मन ला शिक्षा, स्वास्थ्य अउ रोजगार के क्षेत्र म सुघ्घर काम करना चाही। उहें, मुख्यमंत्री बिलासपुर म राखे गे पदभार ग्रहण समारोह म घलोक शामिल होइन। ए दौरान महापौर रामशरण यादव अउ सभापति शेख नजीरुद्दीन ह पद अउ गोपनीयता के शपथ लीन। एकरे संग मुख्यमंत्री ह नगरीय निकाय के नवनिर्वाचित महापौर, अध्यक्ष अउ पार्षद मन ला चिट्ठी लिख के जीत के बधाई अउ शुभकामना दीन। ओमन ह वार्ड अउ नगर विकास बर संकल्प लेके काम करे के अपील घलोक करीन। आज विश्व हिंदी दिवस मनाए जावत हे। विदेश म हिंदी भाषा ला प्रोत्साहन दे के उद्देश्य ले हर बछर ये दिवस ला मनाए जाथे। ए मौका म कतकोन कार्यक्रम घलो कराए जावत हे। सूचना अउ प्रसारण मंत्री प्रकाश जावड़ेकर ह विश्व हिंदी दिवस के मौका म शुभकामना देवत किहिन कि हिंदी अउ दूसर भारतीय भाषा मन के उपयोग वेबसाइट अउ मोबाइल म बाढ़त हे। एती मुख्यमंत्री भूपेश बघेल ह विश्व हिंदी दिवस के मौका म लोगन ल बधाई दीन हे अउ किहिन कि हमर मन के जिम्मेदारी हवय कि हिंदी के सम्मान बढ़ाए के हर संभव प्रयास करन। प्रदेश म राष्ट्रीय सड़क सुरक्षा सप्ताह काली ले 17 जनवरी तक मनाए जाही। ए दौरान लोगन मन ल सड़क सुरक्षा बर जागरूकता लाए के उद्देश्य ले कतकोन कार्यक्रम कराए जाही। एमा सबो जिला म माईलोगिन मन के दुपहिया रैली, औद्योगिक क्षेत्र अउ टोल प्लाजा म बस, ट्रक अउ टैक्सी चालक मन के स्वास्थ्य अउ आंखी के जांच करे जाही। संगे संग सड़क सुरक्षा म सुघ्घर काम करइया स्वयंसेवी संस्था, डॉक्टर अउ नागरिक मन ल सम्मानित करे जाही। प्रदेश म सार्वजनिक वितरण प्रणाली म उचित मूल्य के दुकान मन ले राशन कार्डधारी उपभोक्ता मन ल फरवरी अउ मार्च महीना के चाउर एक साथ दे जाही। एखर बर फरवरी महीना म चावल उत्सव के आयोजन करे जाही। कार्डधारी उपभोक्ता मन ह अपन मर्जी के अनुसार एक अथवा दू महीना के चाउर एक संघरा ले सकत हें। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।